बस आप लोगों का प्यार आशीर्वाद चाहिए, आप लोगों का साथ चाहिए। देखल जा रहल अपने पढ़ाई के बाद यही स्कूल में हम पढ़ले बाड़ी कक्षा 6 से लेके 8 में। हर 26 जनवरी 15 अगस्त के 10-10 गाना होई बढ़ारे पेड़ के नीचे खड़ा होके गाई। हमें 50% हमारे भाई लोगों ने इसलिए माने कि जे बहुत अच्छे से जाना था, तब से जाना था, अभी ले जाना था। ठीक है, आज हमके बड़ा अच्छा लगा था कि आप लोगों के सामने एगो कलाकार बन के आयल बाटी। ठीक है, और आप लोगों में ऐसे प्यार मोहब्बत रही तो कहीं स्टार बन के आई। शायरी सुनो तनी आप लोगों के, शायद आप लोगों ने गाना सुन ले तो सुन ले होगा। इश्क में कितना बर्बाद बैठल बाने, इश्क में कितना बर्बाद बैठल बाने, लाखों मर गए ओकरे बादों करोड़ों तैयार बैठल बाने। अरे बर्बाद होत बा युवा पीढ़ी लइकनियन के पीछे, बर्बाद होत बा युवा पीढ़ी लइकनियन के पीछे, आ कहे ना गवर्नमेंट के वजह से बेरोजगार बैठल बाने। लगावल बहुत बात नहीं, नजरिया चुरावल सनहिया लगावल बहुत बात नहीं, नजरिया चुरावल बहुत बात होला। बहुत बात नहीं, आके जियावल बहुत बात होला, सनहिया लगावल बहुत बात नहीं, नजरिया चुरावल बहुत बात होला।
रोज रोज हंसता जमाना पागल समान हटे भइली दीवाना रोज रोज हमरा पे हंसता जमाना पागल समान हटे भइली दीवाना केहू के मुआवल बहुत बात नहीं केहू के मुआवल बहुत बात नहीं मुआ के जिया बहुत बात होला सनहिया लगावल बहुत बात नहीं नजरिया चुरावल बहुत बात होला नजरिया चुरावल बहुत बात होला सूरज के घाम होता देखली किताब से लाइक सने चल गई जब से सूरज के घाम होता देखली किताब से बहुत बात नहीं है